आ बाबा, देख, वो दे, सारा टोपीलाल माचिस कहाँ के पाए रे कहात हे। कहाँ के रे सारा टोपीलाल? ओ, माचिस ला ना बड़े बाबू, हमन ह धर के आए रहेन गो, केकरा उकरा पा जाबो ना, हई, त भूंज के खाबो कहिके। कोनो जनम के बदला चुकाए भगवान, कोनो जनम के बदला चुकाए गा। जांगर चोट्टी डौकी ल मोला धरा के खेत म कांदा ल धरवाए गा। पता नहीं रे भाई, एकर दाई मन ह का साग खा के बियाहे ते, ये साले मन ला कुछु कहे के ध्यान नहीं रे। खेत ला मतवा डरे हंव साले ला, रोपा लगा जाना हे कहिके, मैं ह बिहने ले साले ला एती तेती, एती तेती होत हंव, अब ये साले मन ध्यान ही नहीं देत हे। ए खेती किसानी के भद्रा दिन म साले मन ला कुछु काम बुता नहीं सुझे तइसे लागथे। दुनिया भर के लोग लइका मन ह साले ला इहाँ बिहने बिहने ले जाके खेत म गड़े रहिथे। अरे हमर घर के लइका मन ला देख, साले मन ह घर म घुसरे हे, डौकी डौका। इकर रकम ढकम ला देख के ना संगवारी हो, मोला एक ठी शायरी याद आत हवय। अगर तुमन सुनना चाहू ना, त मैं सुनाहूँ। टूरा हो गे रे फलुधिया, टूरा हो गे रे फलुधिया, घर आथे सांझ के, अउ भात खाथे पेट ला तान के। लागा बोड़ी करके कर दे एखर शादी, त साले रोगहा ह डौकी के आय ले, ए दे अउ हो गे हवय आजादी। का हो गे? थरथरा का तरके, खेत नहीं जाना हे तोला? अई, इहाँ के मार खटिया म फसकरा के बइठे हवस। देखत हस संगवारी हो, ए दे आगे ना, काली माई, कलकलात, कलकलात। अब वोट डटा रे। अगर शायरी अच्छा लगिस होही संगवारी हो, तो वीडियो ला लाइक करव, शेयर करव अउ चैनल ला सब्सक्राइब करव अउ वीडियो म आगे बने रहव। वाह रे साले, नहीं तो मोला कहत हस खटिया म फसकराए बइठे कहिके रे। अई, अउ तोर लइका मन ह घर म खुसरे हवे साले मन ह, ते मोला नहीं कहिते रे, जल्दी चला खेत कती कहिके, खेत ला मतवा डरे हन कहिके। साले, इहाँ के मोर करा हमेरी झारत हस। तियार तो हो गे निपोरवा खेत जाए बर, तहूँ ह। अब लइका मन ह लइका कस जाही, अब हमन ह सियान मन त सियान मन कस जाबो। वाह रे साले तिरपटहीन, अब दुनिया भर के लइका मन ह कइसे अगुवाए रहिथे रे? हमरे घर के लइका मन कइसे पछुवाए रहिथे काम बुता म, अउ साले मन ह खाए के बेर तो अगुवा जथे। वो टूरा छेदीलाल अउ वो टोपीलाल ला भेजे हंव, वो मन तो बिचारा मन ह एक जुआर के चल दे हवे खेत म थरहा उपकाए ला, अउ खेत म थरहा ल डोहारबो कहिके। अब ए साले मन, हमर घर के लइका मन ह, ये दे अभी ले साले मन ह घर म खुसरे हवे। ले चल भई गे, थरथरा का तरके मार लइका मन ला दिन भर आए बर कहत रहिथस। तभे तो तोर बात ला नहीं सुने लइका मन ह। चल भई गे, चल, जल्दी चली। ले आहू रे, जल्दी आहू, हमन जात हन रे, तोर बाबू दुनो खेत, जल्दी आवा, जल्दी कहूँ मन ह, एक बार जा दिए कहा। अरे दुकलहीन, देखत हस, ए टूरा मन ला, साले मन ला बिहने ले भेजे हवं, जावा, थरहा ल उपका के खेत म लान के रख दूहू कहिके। अबे साले मन ह अभी ले नहीं दिखत हवय रे भाई। बाबूजी, उधर देखो तो, क्या धुआं धुआं उड़ा रहा है वो रुख कती। मेरे को लगता है ना, आगी उगी धर लिया है, ऐसे लग रहा है खेत कती। अरे साले तिरपटहीन, अभी अभी कहाँ खेत खार म आगी लगही बे? अई, जम्मो खेत कती पानी पानी हवे, साले आगी लग गया है किथस। बने आँखी को बटेर के देखो तो, उधर क्या दिख रहा है तो धुआं धुआं, देखो ना, देखो ना। हाँ बाबा, काय रे, सारा बेटा, हाँ, सही धुएं धुआं दिखत हे। अबे टुरा हो, तुमन ओती रुख कती बइठ के का करत हव बे? अउ का धुआं धुआं निकलत हे? मोला तो लगथे साले मन ह बीड़ी माखुर पियत तइसे लगत हे। ये साले मन ह बिड़हा हे तइसे लगत हे। मेरे को भी उसने लग रहा है बाबूजी, ये लोग ना सुट्टा उट्टा तीर रहे हैं, ऐसे लग रहा है मेरे को। अबे साले जकारो, ते कइसे जान डरे बे सुट्टा उट्टा ला? लगथे साले, तहूँ ह पहिली बीड़ी माखुर पियत रहे तइसे लगत हे। तो चुप तो टूरा। नहीं जी, मैं तो ऐसा नहीं बोल रही थी जी, हमारे यहाँ ना बीड़ी सिगरेट को सुट्टा बोलते हैं जी, सुट्टा। अबे साले हो, तुमन ला एक जुआर के भेजे हंव बिहने के, अउ तुमन ह अभी ले थरहा ल नी डोहारे हव रे। आ बाबा, गाय पेल दे रिहिस हवे गा, ओ थरहा वाले खेत म ना, त गाय ला खेदारे भुला गे रहेन, त ओई म ना टाइम हो गे। वाह रे साले हो, गाय ला खेदारत रहेन, त टाइम हो गे कहत हे, अउ ओती काय धुआं धुआं उड़ात रहिस बे? साले हो, बीड़ी उड़ी पियत रहा तुमन ह, ओमे परसा कोधा म बइठ के। आ बाबा, तोला कोन कहि दिस बड़े बाबू? अई, कोन कहि दिस गा? हमन ला बीड़ी उड़ी पियत रहिस कहिके? मोला कोनो नी कहे रे, साले हो, जाने, ओती धुआं धुआं उड़ात रिहिस तेला देखे हंव, त कहत हंव मैं ह, अउ तुमन ह सही म पियत रहव। ए ह ना बड़े बाबू, ए टुरा ह ना, ए छेदीलाल ह, ए ह ना, थरहा ला उखानत रिहिस गा, थरहा ला। मैं ह ना, गाय ला खेदारे गे रहेंव त। एकर हाथ ह ना, ठंडा ठंडा म ना, पानी म सेठिया गे, त ओला ना, ए ह आगी बार के ना, अई, ओ सेंकत रिहिस हाथ ला। अबे साले हो, तुमन ह कहाँ के लकड़ी फाटा पा गेव रे? अई, तुम आगी जला डरव। अभी तो जम्मो खेत खार कती पूरा पानी गिरे हवे, त कच्चा कच्चा हवे रे। ये लोग ना बाबूजी, बिल्कुल ना झूठ बोल रहे हैं ये लोग। ये लोग ना सही में बीड़ी माखुर पी रहे थे लग रहा है मेरे को तो। हाँ बाबा, झूठ नहीं बोलत हन भौजी, झूठ नहीं बोलत हन वो, तोर बहिनी के कसम। हाँ? हाथ ला सेकत रहेन जी, हाथ ला, हाथ ह ना ठंडे ठंडा म थरहा उपने म ना सेठिया गे रिहिस ता। तोला? पहिली मैं पूछे हंव तेला बताव ना बे। सब कति तो कच्चा कच्चा हवे, त कामा आगी बार डरे हव बे? बतावा ना, बतावा ना। आ बाबा, सारा टोपीलाल, ते ह ना, माँ कसम आज सुक्खा पीठ में मार खाबे रे सारा, मोला लगत हे। आ बाबा, टेंशन मत ले भाई, टेंशन मत ले रे, मोर रहत ले ना, माँ कसम, कुछु नहीं होय, देखत बस रहिबे ते हा। अबे साले हो, तुंहर का खुसुर फुसुर चालू हो गे रे? बतावा तो, साले हो, अत्ता साले ला पानी कांच गिरे हे, तेन म साले ला आगी धरा डरे हव, अउ माचिस कहाँ के पाए हव रे? अई, माचिस कहाँ के पाए हव? आ बाबा, देख, ओ दे, सारा टोपीलाल, माचिस कहाँ के पाए हव रे, कहाथे? कहाँ के रे सारा टोपीलाल? ओ, माचिस ला ना बड़े बाबू, हमन ह धर के आए रहेन गो, केकरा ऊपर पा जाबो ना, अई, त भूंज के खाबो कहिके। चलो बे, जाओ, ओरी थरहा मढ़ा, कोंटा में, साले हो, माचिस धर के घूमत हे, केकरा भूंज के खाबो कहाथे, साले हो, बीड़ी पिए बर धरेन कहिके नहीं कहाथे। ए भौजी, ते कइसे थेगिया देस जी? एके कनी साले ला लगा हे ने दे, एके पाही, ता कइसे खड़ा हो गे जी, डंग डंग ले? थक गिस होही बे भौजी हा, कोंघरे कोंघरे, जाने रे, ता खड़ा हो गे बे, डंग डंग ले। ए भैया, देख तो गा, ए भौजी कइसे थेगिया दे हवे गा, मार। ए तो खड़ा हो गे हवे, एक पाही लगाएन ता साले ला, एके कनी म थक गे रे भाई, चिरई मन कस। कोनो जनम के बदला चुकाए भगवान, कोनो जनम के बदला चुकाए गा। जंगल चोट्टी डौकी ल मोला धरा के खेत म कांदा ल धरवाए गा। मजाक करत रहे रे, मजाक करत रहे। माँ कसम, तोर असन तो कमैलिन डौकी हमर गांव भर म नइ हे रे। ले, ले, लगा, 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 जल्दी लगा, तहां घर जाबो, लगा के खेत ला। जल्दी जल्दी लगाए रहा बाबू रे, जल्दी जल्दी लगाए रहा। तुमन मन 12 बजे तहां मुर्रा नमकीन लाहूं। लगाए रहा, लगाए रहा, जल्दी जल्दी लगाए रहा। प्यार दे बर आए रिहिस इनकार होगे जी, प्यार दे बर आए रिहिस इनकार होगे जी, भौजी थरहा लगाए आए रिहिस फरहार होगे जी।